रौरे मन कर जोहार और रौरे मन कर स्वागत है जेके स्टडी चैनल में। तो आज कर जो क्लास है कि वो हो नागपुरी भाषा कर एक लोक कथा से जेकर नाम है कि छोटकी बहुरिया। तो हम जो पिछला क्लास देख ली, दो भाग में देख ली, वो कहानी रहे बन हिरनी कर बेटा, तो हमिन उके देख ली। तो आज से हमिन छोटकी बहुरिया से संबंधित प्रश्न के देखबे और आज से जो क्लास हुई नागपुरी कर वो पूरा कर पूरा नागपुरी भाषा में हुई। काले कि हमके कमेंट आवत रहे कि जो नागपुरी क्लास है ये इके पूरा कर पूरा नागपुरी भाषा में ही कराए चाहिए, ठीक है। तो यह खातिर आज से जो पूरा क्लास हुई वो पूरा कर पूरा नागपुरी भाषा में हुई, ठीक है। तो जहाँ जहाँ जो जो शब्द तो इनके नहीं समझ में आवी तो ऊके जरूर कमेंट करके पूछबा, ठीक है। तो बिना किसी देरी कर आज के क्लास के शुरू करा थी। तो सबसे पहल क्वेश्चन है कि छुटकी बहुरिया शीर्षक लोककथा में कौन साहित्यकार संकलित कर हैं? मतलब ये जो कहानी है कि ओके कौन साहित्यकार संकलित कर है, मतलब संग्रह कर है। तो डॉक्टर राम प्रसाद कर है, डॉक्टर दिनेश्वर प्रसाद, डॉक्टर श्रवण कुमार या फादर पीटर शांति नौरंगी। तो एकर सही जवाब है कि option number D, Peter Shanti Naurangi. तो ई एक फादर है के, मिशन फादर है के, तो ओहे ई के अपन संग्रह में, अपन साहित्य में ई कहानी के संग्रह कर है, ठीक है, पीटर शांति नौरंगी। अगला क्वेश्चन हम जाबे। छुटकी बहुरिया शीर्षक लोक कथा सबसे पहले कौन किताब में संकलित होलक? कौन किताब माने सबसे पहले कौन किताब में संकलित होलक, ये पूछत है। तो ऑप्शन ए देखबे, नागपुरिया सदानी साहित्य, नागपुरी लोक कथाएं, नागपुरी लोक संगीत या नागपुरी कर लोक कथाएं। ये दुयो अलग है के, ठीक है। तो ना समझबे कि दुयो एक है के। तो एकर सही जवाब का होई, छोटकी बहुरिया शीर्षक लोक कथा सबसे पहले नागपुरी सदानी साहित्य में शामिल होए रहे, ठीक है। अगला क्वेश्चन हम देखबे, छोटकी बहुरिया शीर्षक लोक कथा में राजा कर कै ठो बेटा रहें? मतलब यहाँ पूछा था कि छोटकी बहुरिया कहानी में जो राजा कर जो किरदार है के, तो राजा कर कै गो बेटा रहें, मतलब कितना बेटा रहें, ये पूछें, ठीक है। तो ऑप्शन हम देखबे, एक ठो रहें, पाँच ठो रहें, सात गो रहें या नौ गो रहें। तो ये जो कहानी है कि उनका राजा कर नौ गो बेटा बताए हैं, ठीक है। कितने गो, माफ़ करवा, नौ गो नहीं, option number C सात गो, ठीक है, सात गो बेटा हो राजा कर ये कहानी कर दौरान। अगला क्वेश्चन हम इन देखबे। क्वेश्चन कहा था कि छोटकी बहुरिया शीर्षक लोक कथा में राजा काले होए गरीब होए जायला। तो कहानी में राजा गरीब हो जाएला, तो काले गरीब हो जाएला, तो उके हमिन जानबे। तो ऑप्शन हमिन देखबे, ऑप्शन में कहा था बेटा मनक शादी ब्याह करवाए खातिर, बेटी मानक शादी ब्याह करवाए खातिर, या दूसर राजा से लड़े खातिर, या अकाल पड़ जाए के खातिर। तो एकर सही जवाब का हुई, तो एकर सही जवाब हुई option number A, बेटा मनक शादी ब्याह करवाए के खातिर वो गरीब हो गेलक, राजा गरीब हो गेल, इतने खर्चा हो गेलो नहीं कि ज़्यादा खर्चा हो गेलो, तो यह खातिर का हो गेलो, गरीब हो गेलो, ठीक है। अगला क्वेश्चन हम देखबे, क्वेश्चन नंबर 5, छुटकी बहुरिया शीर्षक लोककथा में राजा गरीब होल के बाद का काम करेला, मतलब का काम कर ले, मतलब गरीब हो गलो तो एकर मतलब वो थोड़ी है कि अपन जीवे खातिर कुछो नहीं करी, लेकिन वो कर लो तो का काम कर लो यह पूछत हो। तो हियाँ हो कि वो सिपाही बन जाइला, दूसर राजा दीवान बन जाइला, या भूती बने करे लगेला, या बंसे काठी काट के बेचेला। तो एकर सही जवाब है कि भूती बनी करे लगेला, ठीक है। भूती बने करे लगिला अपन काम करेला गरीब होवे कर बाद। ठीक है, तो चल अगला क्वेश्चन हमें देखबी। अगला क्वेश्चन है, छुटकी बहुरिया शीर्षक लोक कथा में राजा कर परिवार कर कै ठो सदस्य बूटी बनी करे जाएला। तो जैसन देखली पिछला क्वेश्चन में कि राजा भूती बनी करे को लगेला, तो क्वेश्चन में ही कहा थे कि राजा कर साथ परिवार का और कै गो सदस्य रहे जो ई काम करे जाएला। ठीक है, 13 गो, 11 ठो, 9 ठो या 7 ठो। तो एकर सही जवाब का हो? ऑप्शन नंबर ए 13 ठो, मतलब 13 सदस्य राजा कर साथ में और 13 सदस्य जायना ई काम करेले। ठीक है, अगला क्वेश्चन है कि छोटकी बहुरिया शीर्षक में कौन बहुरिया कर कमाल से घर में सुख शांति और अन्न धन भरपूर हो जाएला। तो यहाँ देखली कर राजा कर कै गो बेटा रहे? 7 गो बेटा रहे, और माने बेटा कर शादी करा ले तो गरीब हो गलो, तो लेकिन उकर बाद उ कुछो दूसर काम करेला है ना राजा मन, तो लेकिन उकर एगो पुतौ रहो है ना, तो इकर में कौन पुतौ रहो जेकर चलते उकर घर में सुख शांति और अन्न धन कर का हो गलो? भरपूरी हो गलो। तो उ कौन रहो ये पूछत है ना। तो ऑप्शन हम इन देखबे, मझली बहू, संझली, छुटकी या बड़की। तो इकर सही जवाब है ऑप्शन नंबर सी छुटकी। ठीक है, छुटकी बहुरिया कर चलते उकर घर में सुख शांति और अन्न धन कर का हो गलो? भरपूरी हो गलो। ठीक है, तो घर में फिर से खुशी आए गलो, सुख शांति आए गलो, पैसा कर कमी नहीं होवे लगलो। ठीक है, अगला क्वेश्चन हम देखबै, एगो संवाद हो यहाँ लिखे को, माने बातचीत हो, तो बातचीत के कहेला ई पूछे क्वेश्चन में। तो मौके तो पाइत के देख के ऐसन मन करत है कि इकरे में गुड़ चिवड़ा खाओ। तो ई एगो संवाद है, मतलब बातचीत हो। तो यह पूछा तो कि छोटकी बहुरिया कहानी में के कहेला, माने ई जो बात है के कहेला। मौके तो पाइत के देख के ऐसा मन करत है कि इकरे में गुड़ चिवड़ा खाबो। तो के कह रहो? बड़की बहुरिया, मझली बहुरिया, छोटकी बहुरिया या रानी कह रहे। तो इके कह रहे के, तो इके कह रहे ऑप्शन नंबर ए बड़की रानी। ठीक है, जो बड़की बहुरिया रहे वह कह रहे इला बात के। अगला क्वेश्चन है कि इहो संवाद है के, ठीक है, ये देख। तो मौके तो ऐसा लगत है कि पाइत में दूध दही खातो तो बड़ा स्वाद लगता। ठीक है, तो यह बोला था कि जो पाइत में माने पतई में खातलो तो दूध दही भी एकदम बड़ा स्वाद लगता। ये बात के कह रहे, मतलब के कहला है इला बात के? मझली कह रहे, बड़की कह रहे, छुटकी कह रहे या साइज कह रहे। तो इके के कहले? इके कह रहे मझली बहू। ठीक है, मझली बहू कह रहे इला बात के। अगला क्वेश्चन, है कि मुके तो ऐसा लगत है, माने हियाँ बातचीत चलत है ना परिवार में, कि साई ससुर दुयू के कोजराइज के पतई में दूध भात खियातो। ठीक है, यहाँ बातचीत चलत हो, माने बहु मन में घर कर जो बहु मन है का उकर बीच में बातचीत चलत है। तो यहाँ इला जो बात होए है इके के बोल है, ये कहा था कि मौके तो ऐसा लगा था कि सास ससुर दुए के कोजराइज के ई पतई में दूध भात खियातो। के कह रहे? छोटकी कह रहे, बड़की कह रहे, मझलाई कह रहे या संझली कह रहे। तो ईला जो बात है कि उकी कहे छोटकी बहू कह रहे। ठीक है, छोटकी बहुरिया कह रहे ईला बात के। अगला क्वेश्चन, छुटकी बहुरिया शीर्षक कहानी में कौन बहुरिया आशापती रहे? छोटकी बहुरिया शीर्षक में कौन बहुरिया आशापती रहे? बड़की बहुरिया, संझली, मंझली या ऊपर दौले सब है। तो आशापति बहु के रहे? यहाँ ऑप्शने नखे, तो ऑप्शन हुई छुटकी। तो ई जो आशापति रहे ई के रहे? छोटकी बहू रहे। ठीक है, ठीक है, समझ में आ गेलो? जो जो नहीं तो इनके समझ में आतो जरूर कमेंट करके मोके पूछबा, ठीक है, मैं बताबो। अगला क्वेश्चन है कि गोतनी मनक षड्यंत्र से छुटकी बहुरिया कहानी में छुटकी बहुरिया के डाइन कहे कर साहस के करलक? मतलब कि जो ई जो छुटकी मन गोतनी मन जो रहें तो का षड्यंत्र में छुटकी बहुरिया कहानी में जो छुटकी बहुरिया रहे उके डाइन कहे के लिए साहस के करलक? ससुर बूढ़ा करलक, बड़ भैंसुर करलक, छोटका भाई करलक या साइंस करलक? तो इका जो साहस कर रहे छोटका भाई, ठीक है, छोटका भाई ही करलक कि वो डाइन हके, ठीक है। अगला क्वेश्चन है क्वेश्चन नंबर 13। छुटकी बहुरिया के बीच में मन में ले जाए के छोड़ आवेला? बन होता हो, ठीक है, गलत हो यहाँ, बन, बन माने जंगल, ठीक है। तो बहुरिया के बन में ले जाए के छोड़ावेला? उकर मर्द, उकर साइस, उकर ससुर, उकर गोतनी। तो उके छोड़ के अलग उकर मर्द, मर्द मतलब पति, उके उकरे है पति बन में छोड़ के अलग काले कहे कि ओहे हिम्मत कर रहे कि उ काहे के डाइन है के। अगला क्वेश्चन है कि छुटकी बहुरिया शीर्षक लोककथा में वन में भूलाल के बाद छुटकी बहुरिया का काम करेला? के जंगल में छोड़ दिलो, उसके बाद वह हेराए गेलो, ठीक है, बहुरिया छोटकी बहुरिया हेराए गेलो, तो हुआ का करत रहे? भीख मांगे कर काम करत रहे, भूती बन के करे रहे, धांगरीन करत रहे या कोनो नहीं? तो हुआ पर छोटकी बहुरिया धांगरीन कर काम करत रहे, ठीक है, धांगरीन मतलब नौकरानी कर काम करत रहे केकरो घर में, ठीक है। अगला क्वेश्चन है कि छुटकी बहुरिया कर छुआ कर मुंह में से लार टपकेला उ कौन जिनिस में बदल जाएला? मतलब कि जो छुटकी बहुरिया रहे उकर एगो बेटवा रहे, छुआ रहे, ठीक है, तो उकर मुंह से लार चुवत रहे, ठीक है, ई लार है के, इला लार है के, तो उ लार जो चुवत रहे तो जब भूया में पड़त रहे तो का में बदल जात रहे कर उकर लार? हीरा में बदल रहे, सोना में, तांबा में, कांसा में। तो का में बदलक? तो उ बदल रहे सोना में। जो छुआ कर जो लार चुवत रहे मुंह से उ सोना में बदलत रहे, ठीक है। अगला क्वेश्चन, छुटकी बहुरिया शीर्षक लोककथा में छुटकी कर बेटा कर नाक से जे पानी गिरेला उ का में बदल जाएला? रुपया पैसा में, रूपा में, हीरा में या सोना में? तो जो उकर नाक से जो पानी गिरत रहे उ रूपा में बदलत रहे, ठीक है। उकर लार का में बदलत रहे? सोना में। और उकर नाक से जो पानी बहत रहे नाक से तो उ रूपा में बदलत रहे, ठीक है, ये याद रखे हो। अगला कहानी कर क्वेश्चन है कि छोटकी बहुरिया शीर्षक लोक कथा में रानी कर धांगरीन छोटकी कर बेटा के का नाम देलक? छोटकी कर बेटा कर का नाम देलक? जो रानी मतलब जो उकर जो राजमहल रहे हुआ कर जो रानी मन है के उ धांगरीन कर बेटा कर का नाम देलक? किन देवता, सोन बरसा, चांदी मल या सोन मनी? तो इकर नाम देला सोन बइरसा। काले एकर उकर मुंह से जो लार चुअत रहे उकर सोना बनत रहे, तो यह लेके सोन बरसा नाम देलक। ठीक है, अगला क्वेश्चन है कि ले ले सोनाक तनी रूपाक भरनीक लुगा, ले ले सोनाक तानी रूपाक भरलिस लुगा, प्रस्तुत संवाद छोटकी बहुरिया कहानी में के कहलक? तो इला बात के कहलक? छोटकी बहुरिया कहलक, रानी कर धांगरीन कहलक, राजा कहलक या छोटकी कर साइस कहलक? तो इके कहलक रानी कर धांगरीन, जो राजमहल में रहे रानी कर धांगरीन, वही ई बात के कहलक। ठीक है, अगला क्वेश्चन है कि छुटकी बहुरिया शीर्षक लोक कथा में रानी कर धांगरीन असल रूप में का के जन्म दे रहे? तो रानी का जो धांगरीन रहे वो का के जन्म दे रहे? बेटी छुआ के, बेटा छुआ के, जानवर छुआ के या कोनो नहीं? तो यहाँ पर जो धांगरीन जो रहा वो का के जन्म दिलो? बेटी छुआ के। ठीक है, तो बेटी छुआ के यहाँ ओके जन्म दे रहा। अगला क्वेश्चन और ये आखिरी क्वेश्चन हो छोटकी बहुरिया कर, छोटकी बहुरिया कहानी कर ये आखिरी क्वेश्चन। छोटकी बहुरिया शीर्षक में भैंसुर और छोटकी कर मर्द गरीब होवल बादे का बेच खोज के जिंदगी चलात रहें। जब उमन गरीब होले भैंसुर और छोटकी मर्द, तो का बेच बेच के अपन जिंदगी चलात रहें? दातुन पतई, चिवड़ा मुढ़ी, हर जूट या सुखल खाठी। तो इके जो ये हर जूट के बेच बेच कर अपन जिंदगी के चलात रहें। ठीक है, तो समझ में आ गल थुन। तो आज कर जो क्लास रहे उके हिये ख़त्म करत ही। जैसन मोके लगा थे कि कहानी पहले बताए पड़ी उकरे बादे क्वेश्चन आंसर करे से बेसे रहते, तो मैं देखबो अगले सप्ताह से कि इके मैं कहानी के रूप में भी प्रस्तुत करबो। तो एखन फिलहाल क्वेश्चन आंसर में हम देखबै, उकर बाद जब समय बची तो उकर में मैं कहानी के भी प्रस्तुत करबो। ठीक है, तो आज के क्लास के यहीं पर ख़त्म करत ही। तो जो जो बात तो इनके नहीं समझ में आल है, जो भी शब्द मन के तो के पूछा कमेंट बॉक्स में, मैं बताए कर चेष्टा करबो। तो आज के क्लास के हिये ख़त्म करत थी। तो हिन अपन घर में रहा, अपन ध्यान देवा और अपन घर वाला मन कर भी ध्यान देवा। ठीक है, तो आज के क्लास यहीं ख़त्म करत थी। बहुत बहुत धन्यवाद।